बोलिए शंकर भगवान की। देवघर वाले बाबा की। पिया बन जाई काम कौमरा उठावाए सो चल बाबा धाम पिया बन जाई काम भखला भखौटी पूरा हो जाई काम पिया चल बाबा धाम भखला भखौटी पूरा हो जाई काम ऐसो चल बाबा धाम। देव महादेव भोले दानी जी पार्वती रानी जहटे गंगा महारानी जी हो देवना के देव महादेव भोले दानी जी पार्वती रानी जहटे गंगा महारानी जी दर्शन करे के वही जा लागल बजाम पिया चल बाबा धाम दर्शन करे के वही जा लागल बजाम पिया चल बाबा धाम भखला भखौटी पूरा हो जाई काम पिया चल बाबा धाम भखला भखौटी पूरा हो जाई काम पिया चल बाबा धाम। हे रामनाथ जगन्नाथ बदरी केदारनाथ बैजनाथ विश्वनाथ बाबा हो महेंद्रनाथ हे रामनाथ जगन्नाथ बदरी केदारनाथ बैजनाथ विश्वनाथ बाबा हो महेंद्रनाथ लागल भीड़ भारी देख सुबह शाम पिया चल बाबा धाम लागल भीड़ भारी देख सुबह शाम पिया बन जाई काम भखला भखौटी पूरा होइए सो काम पिया चल बाबा धाम भखला भखौटी सो पूरा होई काम पिया चल बाबा धाम। हो
बम के नारा लगई हा लेके कवरिया बैजनाथ धाम जइया हो बोल बम के नारा लगई हा लेके कवरिया बैजनाथ धाम जइहा कहे सूरदेव गाई बन जाई काम सो चल बाबा धाम कहे सूर्य देव गाई बन जाई काम सो चल बाबा धाम भखला भखौटी पूरा हो जाई काम पिया चल बाबा धाम भखला भखौटी सो बन जाई काम पिया चल बाबा धाम।